प्रत्येक चाहिँ नि छगू बाजायात चाहिँ नि अनुसन्धान यात धकाः धाल धाःसा छगू किताब बने जुइ। आः बिचाः याःनिसें थुइत निरन्तरता छाय् बीमाः धकाः धायेबलय् थ्व जमाना यक्व पाये धुंकल। थौंकन्हय् न्हापा थें हाला वनाच्वंगु स्वयाः नं आः प्रत्येक चाहिँ नि छगू बाजायात चाहिँ नि अनुसन्धान यात धकाः धाल धाःसा छगू किताब बने जुइ। वं चाहिँ नि, वं पीएचडी याये फु, वं चाहिँ उके शोध याये फु। अले थ्व वसन्तय् वयाच्वंगु पति गु वाद्य परम्परा खः, व कायम यायेगु धकाः धयागु हे छु धकाः धाःसा थौंकन्हय् छगू छगू चिजय् पीएचडी यायेगु जुयाः तबलाय् पीएचडी यानाच्वंपिं दु, खिंलय् पीएचडी यानाच्वंपिं दु, विभिन्न बाजाय् पीएचडी यानाच्वंपिं दु। तर नेपालय् चाहिँ नि थ्व खिंया, मृदंगया, थ्व छुं पीएचडी अझ अझ यायेगु चाहिँ नि परम्परायात चाहिँ नि कायम यायेत नं, अले झीगु कल्चरयात चाहिँ नि, झीगु संस्कृतियात चाहिँ नि जीवन्त हयेबलय् झीगु वाद्य परम्परा छु ले सा, झीगु वाद्य परम्परा नाप नृत्य परम्परा छु ले सा, नृत्य परम्परा नाप गायन परम्परा छु ले सा, गायन परम्परा नाप झीगु जीवन हनेगु पति गु छगू आधारशिला खः। थ्व झीगु हरेक म्ये दुगुया कारणं यानाः थुइत म्वाका तयेमाःगु पति आवश्यकता दु। हे मन मेले वने छाये, हे मन मेले वने छाये, हे मन मेले वने छाये। दकलय् न्हापालाक ला झीसं थुइकेगु कुतः यायेमाःगु जुल नि। न्हापा न्हापा चाहिँ नि महिना महिना चाहिँ फल्चाय् दाफा थाइ, त्वालय् त्वालय् चाहिँ भजन याइ, फुक्क फुक्क थासय् अज्याःगु चिज यानाच्वनीबलय् मचांनिसें वं व खँयात कयाच्वनी। आः वयाः चाहिँ सुथय् नि दनदन साइतय् रेडियोय् नं एफएमय् नं चाहिँ नि पप म्येता हाय्‌काच्वनी, र्‍याप म्येता हाय्‌काच्वनी। अले उयु हे व प्रभावय् लानाच्वन। अले टिभी नं झी मिडिया नं फुक्क चाहिँ नि अज्याःगु अज्याःगु चिज एडभर्टाइज ब्यूसां व हे चिज बियाच्वनी। अन सिनत क्यनाच्वंसां चाहिँ नि अझ थुलि तक नं क्यनाच्वनी कि म्ह छम्हयात स्वल धाःसा 25% जक म्हय् त्वपुयातःगु डान्स यानाच्वनी। थज्याःगु परम्परा व अतिक्रमण जुया वःगु। आः थुइत चाहिँ हयेत ला झीसं जक यानाः कुतः यानाः नं मज्यू, व सरकारी लेभलं हे कुतः यायेमाः। अले थुइत छाय् कुतः यायेमाल धकाः धायेबलय् झीगु चिजय् जीवन गय् यानाः हनेगु दु, नैतिकता दु, संस्कार दु, संस्कृति दु, सामाजिक व्यवहार दु, व फुक्क फुक्क दय्‌क दय्‌क नं झीसं थुइत अवलम्बन यानाः वने मफुगुया, झीसं थुइत बांलाक उइत सिलेबस दय्‌काः वनेमाः, पाठ्यक्रमय् तयाः यंकेमाः, पाठ्यक्रमय् तयाः प्रशिक्षण यानाः यंकेमाः, अले व प्रशिक्षण यायेत चाहिँ नि थन गु पूर्वाधार तयार यायेमाःगु खः। सायद व मजूगुलिं नं झीत बिस्तारं पश्चिमी संस्कृतिं यात।